ऐं असांजे सिंधी समाज में शादी आहे, कर्जा खणंदा, प्लाट विकिणंदा, हीअं कर हूअं कर, हितो करिणो आहे। भैया ईअं थोरी आहे, ॾियणी वठणी आहे। अरे अम्मा तोखे छा करिणो आहे, तोखे जंहिं हाल में भॻवानु रखियो आहे उन में कर। कोई ग़रीब आहे, उहो अगरि कर्ज खणी करे शादी तो करे त उहो बि अपराध तो करे। ऐं कोई ॾाढो संपन्न माण्हू आहे ऐं उहो खुले दिल सां बढ़िया भंडारा नथो करे, सेवा नथो करे, त उहो बि अपराधी आहे। भॻवान जंहिंखे जंहिं व्यवस्था में रखियो आहे उहो उन जो उपयोग करे। चओ हरे राम। भाई भॻवान जंहिं हालत में रखियो आहे तव्हां उनखे ॾिसो न, तव्हां छो था ॾिसो ॿियनि खे, ॿिया कीअं था कनि पिया, हिन छा कयो। हाँ वॾा वॾा पैसे वारा आहिनि, समाचार आयो त मुंहुं दिखाई में करोड़े रुपया ॾींदा आहिनि। हाँ ॿार ॼायो, मुंहुं दिखाई, वठि भैया एतिरा करोड़, वठि सोन जो हार। कई त अहिड़ा आहिनि वीचारा, उन्हनि खे बि ॾिसो। तव्हांखे भॻवानु 100 रुपए जे लाइक़ु रखियो आहे त तव्हां उन करोड़ वारे खे छो था ॾिसो, 10 रुपया वारो नज़र नथो अचे। अरे उहो 10 रुपया उनजे लाइ करोड़ जे बराबरि ई, जे करोड़ रुपयो ॾिनो आहे, इहो छो था सोचो तव्हां। हुन जेके 10 रुपया ॾिना आहिनि वीचारे, उन सम्झो पंहिंजी कमाईअ जी महिनत जो पसीनो वाहे करे हिकिड़ो अंश तव्हांखे ॾिनो आहे। उनजा 10 रुपया उन खां वधीक क़ीमती आहिनि जंहिं करोड़ ॾिनो आहे। बाक़ी सत्संग छा कयोसीं असां, कॾहिं बि कर्जा खणी करे इहे फालतू कम न करणु।